केना अभी तक 12 बरस जिंदा रहते? ए हो मरर जी, ए हो रातिए सा पनमा देखाली। सपना देखली रात के। लाल से रामा बनपा दुलारामा चलता हो तो फिर हो पूरा नागार में। ए, तू की कहली? रात हम सपना देखली, आबै छै पोपीपुर। हाँ मरर ओ जी। सपना सपना अपना नहि होइ छै, समझली? ओहि सपना के आत्मा सब निकालि दही। हे गे बड़की माय। हाँ मरर जी। एहि ले कहलकै ने, सपना अपना होइ छै, बुझली ने? ए हो मरर जी। सुनी ने, कहै छियौ। हाँ। बेटा तऽ नहिये एलो, नहि ने लो? नहीं बाबू। कोनो समाद नहिये भेजलको? नहीं मरर जी। नहि ने भेजलको? हे गे, केना भेजतौ? जे आदमी दुनिया संसार में बड़की में जिंदा रहे छै, वएह कुछ समाचार भेजे छै, हाल समाचार भेजे छै। जे मरि जाइ छै, आब कही बेचारा केना भेजतै? मरर जी, ई बात नहीं बोली हो कि तोहर बेटा मर गेलो। हे गे, सहिए में तोहर बेटा मरि गेलो के? मरर जी। हे हो, जै दिन से हमर बेटा बन के ले गेले मरर जी, एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छिए बेटा। भीत पर। हाँ बाबू, ए हो दिन जे दिन के मरारा। सपता एलियै दुलाराबा। सब सखीन के हो हमहु मनैलियै महिना। किया बोली बोला लग बाकी मैं बोलिया तू बोला लग आजू बोल भैया के पॉपी सा नगा। ए, बड़की माय। हेगे हेगे। हाँ बेटा। हेगे बड़की माय, देखी, जे दुनिया में रहे छै, कमबै खाय के लिए कुछ भी कर सके छै। जे जिंदा रहे छै, ओहो कुछ भी कर सके छै। तोर बेटा दुनिया संसार में नहीं छौ। मरर जी। तू केना जाने छो बेटा जे हमर बेटा ई संसार हमे में नहीं जानै है? छियै कि जे आदमी के 12 बरस बीत जाइ छै, ओ आदमी जिंदा नहि रहै छै। नहीं मरर जी, हमर बेटा अभी जिंदा है बाबू। हेगे बड़की माय। हाँ मरर जी। जे समाज से मान करा 100 आदमी जो जाइ छै ने, ओहिमे सब कोई कोई जिए छै, नहीं तऽ 99 गो मरिए जाइ छै। हमरा अंदाज से तोर बेटा दुनिया संसार में जिंदा नहीं छौ। मरर जी। एना जोर जबरदस्ती वाला बात। जोर जबरदस्ती के बात न चले। सुन, तू ई का भेला कते दिन? हे हो मरर जी, हमरा बेटा के 12 वर्ष में 10 रोज लेट। ए होए, ए मरर जी। ई वना बुढ़िया हाथ लगा नहीं देता, ई कते के खा गेलै। हेने सुन। एना सुना ने, कहै छियो। ए गे, 12 बरस भलो ने? मरर जी, 12 वर्ष बीते में 10 रोज लेट छे बेटा। देखा, ए हो, समाज में 10 रोज 5 रोज के कोई मायने नहीं छै। ना। हे गे बड़की माय। हाँ। आई नगर में जाकर तू ककरो यहाँ जाही आ पूछी ते जते 12 बरस आ 2 रोज 4 रोज 5 रोज 10 रोज के कोई मायने नहीं छै। मरर जी, मैं नगर देबो बेटा तो एक रोज के है। हे ने सुनी बड़की माय। हाँ। तोरा बेटा के 12 बरस बीत गलो। देख रही, पोपीपुर नंदग्राम के मरर मंजन हित मन समाज सब आबि के बैठल छौ तोरा दुआर पर। जानली किया एलो यौ? हे गे। हाँ। जानली एते आदमी किया एले यौ? किया बेटा? हे गे, तोरा बेटा के 12 बरस केंदली में बीत गेलो कि नहीं बीत गेलो? एगो बात कहे ए! बेटा। हाँ। बितलो लगे। एना जोर से नहीं बोलो हे बेटा। न अच्छा। सुनी। बितलो कि नहीं बितलो से कह। नहीं बेटा, अभी 10 रोज लेट छै। हे, हमर बात मानने तऽ है लाठी देख लही। बेटा, तू की लाठी देखेबो बाबू? हमरा ते भगवान लाठी। हे गे बड़की माय, देख ले, सब समाज आयल छै। आइ तोरा बेटा के नाम से 7 बान के उक बनेबो। मरर। सुनी न, कहै छियौ। हाँ। तोरा बेटा के नाम से 7 बान के उक बना के सब समाज हित बनाब के, मिल जुल के, समझ बुझ के बेटा के दाह संस्कार करबो, अग्निदान करबो। एतने टा नहीं, ओहि के बाद भोज लेबो, भोज। हे हो मरर जी। हाँ। सब मिल के मीटिंग कर लेल होया बेटा, हमरा के नहीं होया। हे गे में मीटिंग के की बात छै? तोहर बेटा मर गेलो तऽ मीटिंग के की बात छै? बेटा। ओना नहीं बुझते बड़की माय गे। की? जो कोई मरि जाइ छै तऽ ओकरा राखने रहै छै कि ओकर दाह संस्कार करै छै। बेटा, हमर बेटा मरलै है नहीं बाबू। फिर देखी, तोहर बेटा दा नहि कहै छियौ कि ककरो दिए कहै छियौ। नहीं बेटा, करैया दाह संस्कार। आ जेकर नहि करै छै तऽ ओकर आत्मा भटकैत रहै छै ने। बैजनाथेपुर मे आत्मा भटकतै, सभक दुआर पर जेतै। बाबू, एना नहीं बोलहो बेटा। सुनी, कहै छियौ, एहि लेल नहि भटकतै, ओकर दाह संस्कार कए दही। आब तोहर बेटा मरिए गेलै, दाह संस्कार कए दही, अग्निदान भए जेतै आ भोज भात कए देबही, बेटा के आत्मा के शांति मिल जेतौ। मरर जी। हाँ। हमरा से ई काम नहीं होता बेटा। ना हेतौ तऽ घर में और कोइ छौ? नहीं, सुन हे गे, ना हेतो तऽ और कोई छै तोरा मालिक? हे हो मरर जी, हमरा घर में हमरा पुतहुओ ये बेटा। पुतहुए छौ मालिक? ना हो मालिक, तऽ हम छै बेटा। तहने सुन बड़की माय। कोनो भी काज करै छियै बाबू, तऽ पुतहुओ से बुझ समझ लै छियै तऽ बेटा। ठीक छै, तू अपना पुतोह के बोला ले, दुनू सास पुतोह समझ बुझ के तू हमरा कह। मरर जी, आज तऽ तू हमरा कन 12 बरस के बाद एल हो ने बेटा? हाँ। तू तऽ हमरा पुतहुओ के नहीं देखने है बहो। नहीं, पुतोह तऽ ठीके नहीं देखलियो। ठीक छै मरर जी, बैसियो, हम अपना पुतहु के बजा लै छियै। ठीक छै, बोला। ठीक छै, बैस। जल्दी से आबू, जल्दी से आबू, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से अइहो दुलारिया, अपना रे दुआरिया। जल्दी से आबा, देरी नहीं लगाबा। जल्दी से आबा, देरी नहीं लगाबा। जल्दी से अइया हे दुल्हनिया। आपन हे दुआरिया है। करलै जरूरिया, करलै जरूरिया। बड़ा नहीं जरूरिया। पार लई जा दूर दुल्हन, आज वैले पारा लई जा हो। ओ हो हो। पारा लई जा रुरिया हे दुलरी, पारा लई जा रुरिया हे दुलरी, आजू रे। देरी नहीं लगाबू, देरी नहीं लगाबू। बारा दे बारा देवी लगल है दुलरी, बारा देवी लगल है दुलरी। आज कहे बा आहे, आज कहे बा बाना आहे, आज कहे बा बाना। बड़ा देरी लागलई, बड़ा देरी लागलई। कते नींद सुताबा, कते नींद सुताबा। कते नींद सुतावई, कते नींद सुतावई। कते नींद सुताबा दुलारी, कते नींद सुताबा दुलारी। आजू कहे बा बाना में आहे, आजू कहे बा बाना में आहे, आजू कहे बा बाना में। बारा देरी दुलही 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 आपा कहे बा बाना में आहे, आपा कहे बा बाना में आहे, आपा कहे बा आ। के छो दुल्हन छो? हाँ माँ जी। एगे बड़की माय हाँ। बताही त एक कप चाहियो कहली लाके आवे ला दुल्हन के आई। हे रे, तोरा आर के त धर फरा लेलही ने त तक हम की करियो? बूढ़ भए गेलै तें दिमाग नहीं काम करे छौ। हे हे दुल्हन। हाँ माँ जी। आज तोरा आज द्वारे बोललिया बेटी कि ये पोपी पुनंद ग्राम के मरन मंजन अपना दरवाजा आइले ये बेटी। हे हे कल के गे माता जी, आइ 12 बरस बीत गेलो तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ, से ने तो एक बेर तो अपना पुतहु के देखा दे। दुल्हन आज तोरा सिंह दरबार जा पड़ता बेटी। माँ जी हाँ। 12 बरस कोपी नगरी में रहल। हाँ बोलो ने। कहियो को मरल मंजन से बात नहीं केली। हे हे दुल्हन, तू इतने टा बात ले घबरा गेल हो बेटी। हे हे कोई मरल मंजन या कोई इंसान से ऊ लड़की बात नहीं करैये जे पढ़ल लिखल नहीं होय छै। तू तो पढ़ल लिखल छो बेटी, तू तो पढ़ल लिखल छो, सिस्टम से बात कैली हो, मरद बाबा का प्रणाम कैली हो, बुझलो ने। और एक बात तोरा कह दै छियौ कि तू एक बात जान ले कि तू पुतहु के कर छो, तोरा पता छ ने? ए हे दुल्हन, सिस्टम से जई हो जना गाम के बेटी पुतोह चलैया, ओघनी जाके मरर बाबा के प्रणाम कैली हो। माँ जी। हाँ। कहियो कोई मरर व्यंजन से बात मुंह उठा के नहीं केली। वैसे कोई बात न दुल्हन, अगर सिस्टम में बात करबो तो नहीं कोई कुछ बोल सकैया। अगे ननकी की? एगे दुल्हन के संग जो आई दुल्हन दरवाजा पर जा रहले है, बुझली ने? हाँ। जो जो दुल्हन के नेने जो मरर बाबा से बात करा दी है, मरर बाबा जे कहतो से हमरो कही है। ठीक है, जो जा छियो। ठीक छे बेटी, जो। माँ जी। हाँ दुल्हन। अहाँ जाइयो, आराम करियो माँ जी। ठीक छे दुल्हन, हम जा चले, लेकिन तुम मरर बाबा से सिस्टम से बात करी हो। आए चालिए। ओ सा मजलो चालिए। ये दे एली दे। ए यो श्रोतायो, समाज बाबा। ए ये चलल ये महाराज जी ये। ए ये ना राजती। ये बाबू सा। हो समाज बाबा चालिए हो। ये हो बे बेली आई। जिया जिया हो दिनेश बाबू, कहीं तेरा काका जी। ए हो जय बाई हो। समाज बाबा, हम दुआ खुश रहू। मरर बाबा। हाँ। मरर बाबा। हाँ। 12 बरस हिनका के पौपी नगरी में बीतले चले। हाँ बोलू। कहियो कोई मरर मंजन नहीं आयल हो। आय हमरा से कहने गलती हो गेले बाबा। हेलो। कि अपने सब दरवाजा पर भीड़ लगा के बैसल छी। दुल्ही। अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी जे 12 बरस के लिए वनवास गेल रहे, उ घूर के एलै? नहीं मरर बाबा। उ घूर के नहीं एलै? नहीं। अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी के 12 बरस पूर गेले? मरारा जी हो। हाँ। 12 बरस में 10 रोज कमी छी मरर बाबा। 10 रोज कमे या यहाँ के? हाँ। 10 रोज 5 रोज के कोई महीना है चाहे? हाँ मरर बाबा। 10 रोज 5 रोज के कोई महीना है या ये कहू तो? बात की छियै मरर बाबा, आय देखे छियै बाबू भैया माँ बहन सब भीड़ लगा के बैसल छी। ई पहले यहाँ कहू, यहाँ के स्वामी के 12 बरस पुरले कि नहीं पुरले? ठीक छै मरर बाबा, अहाँ सब जोर जबरदस्ती करे छियै, पुरि गेल। हाँ, अबरी सही बात कहलिए, पुर गेल। ए दुलीन, आ देख लियो, यहाँ के द्वार पर मरर मंजन सर समाज सब आबि के बैठलिया। मरार जी, आइ देखे छियै सब शिबू बाबू आर के सब कोई बैसल ये माझी। देख लियो सर, सब समाज सब छै, हित मान आय my सब आयल छै। आ जाने छियै, यहाँ के स्वामी के आय 12 बरस पुर गेलै या। हे हे दुल्हीन, के भेजलक या बड़की माय? हाँ मरर बाबा। आ बुद्धेव के पुतोह भेलियै। हे एने सुनियो, तोरा जे छै ने तू मरर बाबा। सही हल नहि देबहो। हम एकरा फुसला रहल छियै, तू एकदम बिकारि रहल छै। बाप मारते नहीं तो तोरा हाथ लागत त ही। हाथ लागल दे देलकै आब। मरर बाबा। हाँ। से की बात छै मरर बाबा? आ देख लियो दुल्हीन, सर समाज सब आबि के बैठलिया और यहाँ के स्वामी से, यहाँ के स्वामी के नाम से 7 मान के ऊक बना के सब बैठलिया और यहाँ के स्वामी के आइ अग्निदान हेतै। हे हो, हे एना बतबै छ, बढ़िया से बताबो। और अग्निदान यह के हाथ से लिखैया। हे दुल्हीन। दुल्हीन। हाँ मरर बाबा। ध्यान से सुनबै। ई रंगीन साड़ी जे पहने छियै, ई खोल दिया देते और सीत के सिंदूर जे छै ए अगर ए अहें सबके ननद छियै, हल्ला करे एकरा कहियो शांत रहै लए। आ ई सीत के सिंदूर जे पहने छियै, अगर अपना से धो लेबै तऽ ठीक छै, अगर अपना से यहाँ न धो धोबै। ए बकलो ले मरल। हे ना सुना ना। अरे। तब की करबै, सुना ना। सुना न, कहै छियै कहूँ अपना से सीत के सिंदूर धुबै छै? ए, कोई आय my धोतै? अगर ये अपना से न धोते तो आ my से जोर जबरदस्ती करके एकर सीत के सिंदूर धोए देबै। आ और ई रंगीन साड़ी जे पहिनने छै, एकरा खोल के सफेद साड़ी पहनायल जेतै। आ ई जे पहनने छियै, एकरा खोलवा देब आ सफेद साड़ी पहना और देब। चूड़ी जे पहिनने छियै, ई लाही चूड़ी, एकरा फोड़ के फेंक देत। यहाँ के स्वामी के अग्निदान यह के हाथ से मिटैया। आगे माँ।